सुची। आज आमे पढ़िबा टेबल ऑफ 6। 6 1 जा 6, 6 1 जा 6, 6 2 जा 12, 6 2 जा 12, 6 3 जा 18, 6 3 जा 18, 6 4 जा 24, 6 4 जा 24, 6 5 जा 30, 6 5 जा 30, 6 6 जा 36, 6 6 जा 36, 6 7 जा 42, 6 7 जा 42, 6 8 जा 48, 6 8 जा 48, 6 9 जा 54, 9 जा 54, 6 10 जा 60। 6 10 जा 60, आउ थरे साई कुह 6 1 जा 6, 6 1 जा 6, 6 2 जा 12, 6 2 जा 12, 6 3 जा 18, 6 3 जा 18, 6 4 जा 24, 4 जा 24, 6 5 जा 30, 6 5 जा 30, 6 6 जा 36, 6 6 जा 36, 6 7 जा 42, 6 7 जा 42, 6 8 जा 48, 6 7 जा 6 8 जा 48, 8 जा 48, 6 9 जा 54, 6 9 जा 54, 6 10 जा 60। 6 10 जा 60। मु एबे ओडिया रे पणिकियाटा कहूची 6 रो 6 के 6, 6 दुगुणे 12, 6 तिरी 18, 6 चौ 24, 6 पंचा 30, 6 सो 36, 6 सत्ता 42, 6 अष्टा 48, 6 नुआ 54, 6 दशा 60। एबे साई तमे नेक्स्ट टेबलटा डाको। ओके 6 1 जा 6, बड़ पाटरे टिके कुह 6 1 जा 6, 6 6 2 जा 12, 6 3 जा 18, 6 4 जा 24, 6 5 जा 30, 6 6 जा 36, 6 7 जा 42, हाँ। 6 8 जा 48, 6 9 जा 54, 6 10 जा 60। हेला मन रहिला तमरा। हाँ एबे मु कहूची मो सहित आउथरे कुह 6 1 जा 6, 6 1 जा 6, तमे कुह एबे कुह 6 1 जा 6, 6 2 जा 12, 6 3 जा 18, 6 4 जा 24, 6 5 जा 30, 6 6 जा 36, 6 7 जा 42, 6 8 जा 48, 6 9 जा 54, 6 10 जा 60। एबे मु मझिरु पचारची ये कहिबो रिवाइज कर दबा 6 2 जा 6 2 जा 12, 6 4 जा 24, 6 5 जा 30, 6 8 जा 48, 6 9 जा 54, 6 10 जा 60। वेरी गुड। एबे हमर 6 टेबल कंप्लीट हे गेला। जदि आपण मानकु एही वीडियोटी भल लागि थाए ताहले निश्चय लाइक शेयर सब्सक्राइब करिवे। पाखे थवा बेल आइकन टिकु शीघ्र शीघ्र प्रेस कर देवे आपण पाखरु शीघ्र शीघ्र नोटिफिकेशन पळेबो। आपण माने नुवा नुवा इंटरेस्टिंग वीडियो देखि पारिबे। बाय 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 सी यू सून। See you soon. Love you all.